भीम जी के चरणों में मुझे किसी की नहीं परवाह कोई चाहे महलों में यही मेरा कमल यही मेरा करोड़ा कमल मैं या महामानवांना तिवार वंदन करून आज या ठिकाणी कालकथित विक्रम परशुराम जाधव यांनी जे छोटंसं रोप लावलं होतं त्या रोपाचा आज महारुक्ष झालेला आहे व या महारुक्षाचं या ठिकाणी साधं घर होतं आज या ठिकाणी एक महाल बनत आहे या सर्वांच्या जाधव कंपनी आणि हेलोडे कंपनीमुळे तरी आपण ही याची या पूजा करत असो फाउंडेशन करत आहोत

सम्मासं बुद्धः स नमोतस्य भगवतो रहतु सम्मासं बुद्धः स नमोतस्स भगवतो रहतु समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि रणं गच्छामि द्वितीयां पिबुद्धं शरणं गच्छामि द्वितीयां पि शरणं गच्छामि द्वितीयां पिसङ्गम् शरणं गच्छामि कदीयां पिबुद्धं शरणं गच्छामि म्पि धर्मम् शरणम् गच्छामि तथ्यम् पि सङ्गम् शरणम् गच्छामि नानातिपाता वेरमणि सिघा पदम् समाधियामि अभिन्नदाना वेरमणि सिद्धा पदम् समादियामि काले सुाचारा वेरमणि शिखरा पदं समादियामि मूसावादा वेरमणि शिखरा पदं समादियामि सूरामेरय मज्यपमाघटाना वेरमणि शिखरा पदं समादियामि सारु स

200 आड़ोड़ मत हां बस बस ये भाई की पंडी ये वो निकल बोलती है कागज समझ में साए बाबा अच्छा दादा हां हां अब शुरू भीम भगवान की जय अरे बाप